इसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। प्रेजेंटेड बाय इसका फिल्म्स। जोगे जोगे तू छौड़ी चिनार होगे नी दूसरा मिला देता हम बेकार होगे नी जोगे जोगे तू छौड़ी चिनार होगे नी दूसरा मिला देता हम बेकार होगे नी आगे कहलो ना जा तोर समझाए हमर ना होली कोई के होवे दे बाउले तोर उठाए हमर ना होली कोई के होवे दे बाउले तोर उठाए। मंदिरिया में जाके खैनी किरिया हवा हो बहु ना हमारा फिक्रिया कि कमी इस्तेमाल कर गेलाई छौरा कि कमी इस्तेमाल कर गेलाई अरे दूसरा के पटै नहीं हमरा के भूलै नहीं दे बहु तोर हम बता इसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। तू तो हमारा से करी के गदारी जाके दूसरा से करही तू यारी कि साचो में छिनार कहबौ हम ता साचो में खेलाड़ कहबौ अरे तोरे हम माना हलियौ केरो ना हम जाना हली देहानी निरंजना के फसाए हमर ना होली कोई के होवे दे बाउले तोर उठाए हमर ना होली कोई के होवे दे बाउले तोर उठाए। इसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।